जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आज के मोर नया लाइव वीडियो में आप मन के स्वागत है। संगवारी हो, जल्दी जल्दी आवा, लाइव में जुड़ा अउ कमेंट करा भाई। जल्दी जल्दी आवा संगवारी हो, लाइव में जुड़ा अउ कमेंट करा। हेलो राम भैया, स्वागत है लाइव में। जय श्री श्याम मोर लाडो कहत हे। जय श्री श्याम भैया, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? कहाँ हस भैया अभी तैं हा? विजय कुमार, हेलो हेलो विजय भैया, हेलो। राम राम भौजी, राम राम भैया, राम राम। और बतावा, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर लिहा ना। राधे राधे जी, राधे राधे, राधे राधे, राधे राधे। कैसे भाभी जी, कैसे? बतावा, सब बढ़िया बढ़िया? हाँ, सब लाडो, सब बढ़िया हे। अच्छा, और खाना पीना हो गे भैया, राम भैया? लाइक डन, thank you Vijay भैया। और खाना पीना हो गे विजय भैया आप मन के? राम भैया, तैं खाना खा लिए? सब ठीक है जी। अच्छा, अउ बतावा, का सब्जी खाया? का सब्जी खायस राम भैया? अउ धमतरी काय बर गे हा भैया? कमेंट करा भाई सब। हेलो मजनू भाई, हेलो मोर रेखा दीदी कथे, हेलो भाई, हेलो। अउ बता मोर भाई, सब बने बने? लाइक डन, thank you. Hello पूजा बहन, हेलो, स्वागत है बहन लाइव मा। अउ बता, सब बढ़िया? ओखर बुआ घर आए हवन। अच्छा, अपन बुआ सास घर गए भैया, बढ़िया हेवय। और बता पूजा बहन, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गया? हेलो कश्यप भैया, स्वागत है लाइव मा। खाना पीना हो गया आपका जी? हाँ जी, हमर खाना पीना हो गिस। अउ बतावा, आप मन के खाना पीना हो गए? कश्यप भैया, का सब्जी खाया तुमन हा? गरमा गरम मैगी बन रहा है। कश्यप भैया, खाना हो गए? पूजा बहन, तुम्हार खाना पीना हो गए? पूजा दीदी, साहेब बंदगी। ए दूसरा पूजा हरे एक। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा और लाइव ला लाइक कर लिहा। हेलो देवानंद भैया, स्वागत है लाइव मा। सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। अउ बता भैया, सब बने बने? सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी पूरा बुक भर के खाना। नहीं ना, लइका मन सामने में नहीं रहे, लाइव चल, चल जा। हेलो भांची, पाँव परत हव मोर मामा दाई कहत हे। वो तोर मामा पाँव परत वो। मामा दाई कोन कहिसे? त मोर नानी नो हस? आस के नो हस तेला बता। आस मोर नानी हस ते ह। चल खुश रह कहि दे मामा ला। पुचली। खुश रही मामा, ऐसे कर। पुचली। खाना हो गया हमारा दाल और भिंडी। वाह, मस्त सब्जी खाए हस भैया। देवानंद भैया, काय सब्जी खाए आप मन हा? भांचा को रहने दो, सामने में उसमें क्या है? ऐसे तो बोलथे कि लइका मन ह सामने में रहिथे त का बोलथे, चैनल ला यूट्यूब ह डिलीट कर देथे, ऐसे कहिथे, बंद कर देथे, ऐसे कहिथे लाइव ला। जूही मिट्टी खाना चाहिए। हमन नहीं खान दादा, तुमन खावा। भांचा हर कहाँ हे लाडो? ओ हर ओदे सो गे हे भाई। कमेंट करा भाई, जितना झन जुड़े हा सब कोई कमेंट करा। मजनू भाई, का साग खाए हस तैं हा? अब बता कश्यप भैया, काय करत हस अभी? मम्मी, मैं आगे कोती खड़े, पीछे कोती निकल गए। बहुत अच्छा लगता है सबके। अच्छा, हमन नहीं खाएन भाई, हमला अच्छा नहीं लगे, हमला कैसे लगथे त हम नहीं खावन। अउ बतावा, लाइव ला लाइक कर लिहा। दीपावली में पुट्टी हो गया आपका घर? नहीं हो हे कश्यप भैया, काबर कि तबीयत ठीक नहीं हे ना, तो मोर तो हिम्मत नहीं हे पोते के। अब एकर पापा छुट्टी लेही ना, वो दिन पोतही। हेलो हेमा बहन, स्वागत हे लाइव मा। उठा दे तो मोर करूँ। ए, मैं नहीं उठाओं राम भैया, वो ह उठी तहाँ फिर मोबाइल ला लूट ली, नहीं मिली। अभी ले दे के ओकर तीर ले मोबाइल लूटे हाँ, फिर ओला सुलाए हाँ, फिर मैं लाइव चालू करे हाँ। जूही मिट्टी खाना चाहिए, जूही मिट्टी खाना चाहिए। ए, का मिट्टी हे देवानंद भैया? मोला पहली बार सुनत हवे नाम ला। सफेद मिट्टी खाना, उससे अच्छा भूरा मिट्टी खा लो। भूरा मिट्टी खा लो। आप सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना चाहिए। हमन नहीं खान दादा सफेद मिट्टी, तुही मन खावा। कैसे लगत हे वो दीदी? अरे, मोर तबीयत ठीक नहीं हे वो, अभी ठीक लगत हे। अच्छा जी, कहते राम भैया, अभी से आपकी तबीयत ठीक नहीं हुई है। हाँ, टाइम लगेगा, टाइम लगही भैया, थोड़ा टाइम लगही मोला ठीक होए मा। बहुत अच्छा लगता है, सफेद मिट्टी खाना चाहिए। पेट में कीटाणु हो जाथे भैया, नहीं खाना चाहिए सफेद मिट्टी। खाना खा डारे वो दीदी? हाँ, मैं खाना खाए हव, ओकर बाद लइका मन ला स्कूल लाए गए हव, ओकर बाद आके फिर लाइव चालू करे हव। त खाना खा लिए हे बाबू? हेमा बहन, त खाना खा लिए, काय सब्जी खाए हस? टेम लगेगा अभी, हव, टेम लगेगा। सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी। का लेके जात हस? नहीं, नहीं, दिखा मोला त का। त का कैंची लेगत हस? सफेद मिट्टी, सब कोई सफेद मिट्टी खा भाई, एक आध दू बोरी बोरा ला देबे देवानंद भैया, सब कोई बर, सब कोई सफेद मिट्टी। हमर घर ला देबे गा, हम घर पोत लेबो सफेद मिट्टी मा। का सब्जी खाए हस हेमा? नहीं दादा, ला देबे गा, हमन घर पोते काम दे दिही, गरीब मनखे गा, कहाँ ले चूना पाबो, तेकर ले ओही सफेद मिट्टी मा पोत लेबो। आपके घर से कितना दूर है स्कूल? 15 मिनट के रास्ता हेवय। लौकी दाल ओ दीदी, अच्छा लौकी अउ दाल खाए हस हेमा बहन। 15 मिनट लगथे भैया, अउ आज जाबे 15 मिनट मा, आबे 15 मिनट मा, अउ का बोलथे, वहाँ पास रुके भी ला पड़थे और फिर लइका मन हा नाटक करत करत आथे 1 घंटा म। क्या सब्जी खाए हस वो दीदी? मैं हा खाए हूँ वो दाल अउ आलू, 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 आलू। सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। हाँ, कहते अउ। देवानंद भैया, ते का सब्जी खाए हस गा? मस्त सब्जी हे वो दीदी। हाँ, वो आलू, दाल अउ आलू, सुक्खा वाला आलू। बहुत अच्छा लगता है सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी। चाहे कैसनो लगेगा, मैं नहीं खाऊँ, ला देबे एक बोरी लाबे, मैं घर पोतहूँ, हमरे घर है ना, कैसे कलर हेवय ना, तेला मैं सफेद म चकचक ले सफेद म पोतहूँ, त बने पर्री पर्री दिखही, है ना। आप खाना सफेद मिट्टी। अच्छा, हाँ, हाँ, नहीं खाऊँ, मैं घर पोतहूँ, लाबे, हाँ। अरे छोड़ो सफेद मिट्टी को, ओकर सपोर्टिंग कमेंट हे भैया, ये सफेद मिट्टी हा, कश्यप भैया। देख, जलबे मत। कहाँ से हस देवानंद भैया तैं हा? अउ बता कश्यप भैया, का करत हस अभी तैं हा? उल्टा हाथ में पहनते हैं। ले लो इसे पहन। उल्टा हाथ का अंगूठा। लाइव ला लाइक करा भाई सब्बो झन अउ कमेंट करा। सफेद मिट्टी खाना। त कै बोरी खाए होबे गा सफेद मिट्टी? 5-7 किलो। लड्डू बाबू कहाँ है वो? एमा ही। सो गए। दिखा दो। बहुत अच्छा लगता है सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। हम नहीं खान गा सफेद मिट्टी। हाँ दीदी, हाँ, सो गे हे वो हर अभी। ओही सोइस हे त फिर तो लाइव चालू करे हूँ मैं। हाँ, सन मोबाइल ला धरे रहिसे, नहीं देवत रहिसे, मैं देख कुछ ऐसे कर रहिसे। नहीं। अउ बतावा। रायपुर, अच्छा, रायपुर से हस। रायपुर में अत्ती सफेद मिट्टी के खदान हे का गा? आपसे कर रहा हूँ। अच्छा, मोर से बात करत हस, ओला तो जानत हँव, लेकिन ओखर से पहली अउ काय करत रहे, कहाँ हस, काम म गे हस अपन, कि का करत हस, अइसे पूछे हँव गा। पेंसिल ला बहुत खाए हों दीदी मेहा, बहुत अच्छा लगथे मोला तो। अच्छा, हमन नइ खाए हन भाई। पता है प्रियांशु ना अपन पेंसिल ला ना ओला लिखे बर दे देबे, तेला खा देथे ना दिवांशी, वो या खा देथे चुपचाप। हेलो दिग्गू भैया, स्वागत है लाइव मा। राधे राधे, राधे राधे भैया, राधे राधे। हेलो मनोहर भैया। हेलो मनोहर भैया, स्वागत है लाइव मा। कहाँ ले बोलत हचो? मैं हा अपन घर से बोलत हूँ का? अपन घर से बोलत हूँ, अपन मुंह से बोलत हूँ। मैं हा बिलासपुर से हूँ, ठीक है। त ये पूछत हस ना कहाँ के हरस, तो मैं बिलासपुर से हूँ भैया। अउ बता तैं कहाँ से हच? दिमाग का दही कर दी हो आप लोग सफेद मिट्टी ले, ये नाम लेकर। हेमा हंसत हे, सफेद मिट्टी खाना फिर आए। अभी नहीं बने, अच्छे से बने दे। भैया, कश्यप भैया, दही जम गिस होही त मही मथबो गा, अति बेचाथे अभी दही मही। हाँ। अरे नहीं, और वही कही, दूध में भी डाल दो कही। मोर लइका मोला अपन चुन्नी ओढ़ात हे। मोर जावे कन्या भोजवनवा, पिलुआ बिटुआ। ठीक है, सफेद मिट्टी खाना। ओके, सब कोई बर ला देबे सफेद मिट्टी, सब कोई खाही, सब कोई खा भाई। सबसे ज्यादा हेमा खाही ना हेमा? कमेंट करा। दिग्गू भैया कहाँ चल देस? मनोहर भैया तैं भी कहाँ चल देस? कमेंट करा भाई। मत ना बेटी, उठ जाही, वो उठही तहाँ फेर क्यों क्यों रोही। हाँ दीदी कथे बेंदरी हा खाही चेका। कैसे? मत खा कर, पेट में कीटाणु हो जाथे। अउ दे हव कथे, लाबे का लाबे, जल्दी लाबे, ठीक है। सफेद मिट्टी मैं घर पोतहूँ भाई, मैं खावंव नहीं, मैं पोतहूँ अपन घर ला बने सफेद में चकचकवाहूँ। कैसे दिखत हे दे कलर हा त, हाँ। हरा पीला हा, हरा हा। अब काखर काखर घर दिवाली के तैयारी हो गए, काखर काखर घर पोताई हो गए, पुट्टी हो गए, हाँ। मम्मी, पुट्टी। अब कौन कौन? अरे वो वाला बिल्डिंग हे, पुट्टी नहीं होवत हे। आ तो नानी मन अपन घर ला करथे पुट्टी तेन वाला। लाइव ला लाइक करा ना भाई, अउ कमेंट करा, नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा भाई। अउ मैं ह खाहूँ वो दीदी कथे, हाँ वो तैं खा लेबे, वो हम नहीं खान। तैं ना खाबे त तोर बर दू बोरी भेज देबे भैया, देवानंद भैया, हेमा घर दू बोरी भेज देबे, अउ मोर घर एके बोरी भेजबे, मैं एक बोरी में काम चला लूहूँ, मैं घर ला, गली ला, सब ला पोत लूहूँ, ठीक है, एक बोरी। सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। कश्यप भैया कहाँ चल देस? मही मथे चल देस का गा? मजनू भाई, कश्यप भैया, अउ जितना झन अउ नया नया आइन हे, कोकरो कमेंट नहीं आत हे, सब कोई कहाँ लुका गए? घर चल दिस मम्मी, मही मथे ला। मही। हाँ, कश्यप भैया घर चल देस मही मथे ला। बहुत अच्छा लगता है सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। ठीक है, ठीक है, ठीक है, सबके बदला हेमा खाही। सब सुत गे निपोर मन वो दीदी। हाँ, वो सही कहत हचो, सब सुत गे हे। हमारे यहाँ दिवाली का तैयारी हो गया। अच्छा, हमर तो अभी कुछ नहीं होए भाई, हम तो तैयारी नहीं करे ना, हमर घर नहीं पोता है अभी। हाँ। सफेद नहीं जी, बहुत अच्छा लगता है सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। आपके पीछे में लक्ष्मी माता की जय हो, जय हो, जय हो, मोर लक्ष्मी माता की जय हो। हेलो मोर हेमा दीदी कहत हे मजनू भाई हा। मम्मी। कश्यप भैया कैसे, कहाँ चल देस? ए तो मोर बेटी कहत हे घर चल दिस, मही मथे ला कहत रहिस तोला। मम्मी, वो देख रहे ना भगवान, तेमे खड़ा करे ना, ओमे काय बर रखे हैं? पापा। नहीं, का चीज नहीं गा? लाइव ला लाइक कर लिहा भाई सब कोई, अउ कमेंट करा, नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। कहीं नहीं गया हूँ, यहीं पर हूँ। अच्छा, तोर कमेंट नहीं आत रहिसे। आने पर पेंसिल छुई और दही मही खाते हैं। हव गा खाथे। अउ बता भैया, कहाँ से हस तैं हा? ये दे देवानंद भैया नहीं कथे। हेलो दीदी, क्या कर रहे हो? नरेंद्र भाई, मैं हर कुछु नहीं करत हूँ, बस ये दे आप मन से बात करत हूँ। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक करा भाई सब्बो कोई, अउ नया हमर चैनल ला सब्सक्राइब कर दिया, कमेंट कर दिया। हेलो दौलत भाई, स्वागत है लाइव में। हाय रेखा दीदी से बात हो रहा है क्या? हो रहा क्या? हाँ जी, हाँ जी, हाँ जी, रेखा से बात हो। ओ देख, कतना बड़े चूहा आइसे। हव, रेखेच तीर बात होवत हे भाई। क्या सब्जी खाए हो दीदी? मैं हा दौलत भाई, मैं हा आलू अउ दाल। अब बता तैं का सब्जी खाए हस? नरेंद्र भाई, हाँ दीदी, सब बने बने। नरेंद्र भाई, खाना पीना हो गिस तोर? अउ दौलत भाई, तोर खाना पीना हो गिस? फिर खाएंगे हम। ये दादा रे, भर दे पूरा। तुमन सब बने बने वो? हव, हमन सब बने बने हन। सब्बो कोई लाइव ला लाइक करा ना भाई। हाँ दी, खाना हो गे। अच्छा, काय साग खाए हस भाई? सब्बो कोई कमेंट करा भाई, अउ लाइव ला लाइक कर लेहा, अउ नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर। तो आप कौन हो और रेखा दीदी कहाँ है? मैं हर अनीता हूँ भाई, रेखा गाँव गए हे। अम्मी? कौन सा पंखा चल रहा है आपके घर में जी? हमर घर ना, नहीं जानों भाई, ओला काय पंखा कथे, ऊपर में टंगे हेवा, वही ऐसे गोल गोल चलत हे। दिखा दे। दौलत भाई हंसत हे, करेला हरे वो। अच्छा भाई, करेला साग खाए हस? रुक, आत हों वो दीदी, मेहमान आहे। हाँ, ओ वो मित्रा भैया ला बुला ना, वो कमेंट करही। हेमा बहन, मित्रा भैया ला बुला। हेमा बहन, जय श्री राम। निकाल ना भाई, वो दूध हवई म गंवाए देन, दूधइन दूधइन आथे पूरा। जय श्री राम दौलत भाई कह दे। नीतू तो पता नहीं कैसे भुला गे हे, ओकर अता पता। देख, मोबाइल अभी गिर गे रहिसे। नीतू के अता पता नहीं है, कहाँ हस ओ नीतू? क्या सब्जी खाए हो हेमा बहन? बता हेमा, काय साग खाए हस? हेलो अवध काका, स्वागत है लाइव मा। बहुत दिन हो गए बेटी, लाइव नहीं देखे हूँ। हाँ काका, मैं भी बीच में नहीं आत रहे हूँ लाइव, अब अभी 2 दिन से फिर नहीं आए हाँ। अब बता काका, सब बने बने? पाँव परत हूँ का काका? लाइव वीडियो लाइक करा भाई, अउ नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा। दूर से प्रणाम दी, दूर से खुश रही भाई। अउ बता काका, खाना पीना हो गे? दौलत भाई, ते खाना खा लिए? हेलो नीरज भैया, स्वागत है लाइव मा। आत हों वो दीदी, मेहमान आए हे। हाँ वो, हाँ, लेकिन मित्रा भैया ला भेज ना वो, काबर नहीं आते मित्रा भैया वो। हेलो नीरज भैया, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक करा ना भाई सब कोई। अभी खा कर उठा हूँ दीदी। काय साग खाए हस भाई? करण निषाद, हेलो करण भाई, स्वागत है लाइव मा। राम राम, राम राम भाई, राम राम। अउ बता, सब बने बने? स्कूल में हव नोनी? स्कूल में काय करे गे हस काका? पढ़ाई ला। हाँ काका, पढ़ाए गे हस, चौदह पढ़े, पढ़े, पढ़े। हाँ काका, पढ़े गे हस। अभी खाना खा रहा होगा नीतू। अच्छा, तभे नहीं आए हे। देख ना भैया, वो भुला गे हे, नहीं आथे, अइसन पहली आ जाए। अंडा सब्जी खाया हूँ दीदी। अच्छा भाई, अंडा सब्जी बने करे हस भाई। अउ बता, सब बने बने? लाइव वीडियो लाइक करा भाई अउ कमेंट करा सब्बो कोई। चपरासी के काम करथों। वाह, बने काम हे गा तोर। का करत हस दिवांशी? अरे, ओला प्लेट में निकाल तो, खुद ठंडा हो जाही। सीधा केटली लेके पानी में डुबोत हस। सफेद मिट्टी खाना। सही में आपकी तबीयत ठीक नहीं है क्या जी? चलो, धीरे से आराम हो जाएगा। हाँ भैया, मोर तबीयत ऐसे वाला खराब होए हे जो एक दिन चार दिन में ठीक नहीं होय। थोकन टाइम लगही भैया, अभी इलाज चलत हे ना, कुछ प्रॉब्लम हे गा। सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना चाहिए। हाँ, हाँ, बोरी बोरी पहुँचाबे गा सब्बो घर। कितना साल चलत हे तोर बेटी? वो मोर बेटी ला 7, 8 साल चलत हे, 8 साल। 8 स्टार्ट हो गए, 7 साल के हो गए। अभी अप्रैल में। चौथा महीना 2025 के। टाइम लगेगा, टेम लगेगा, how. Navratri बढ़िया मनाए नोनी। हाव गा, नवरात्रि तो मस्त मनाए हन, मस्त घूमे हन। लेकिन ना, घूमे के बाद अतका तबीयत खराब होइस हे नहीं, जाए दे, पूरा घूमे हन ते निकल गिस। तो घूमे नहीं आज? हाँ, ले, इस बार चल देबे, मत घूमबे, मत रहिबे हमर संग। बाय बाय मोर रेखा दीदी, बाय बाय मोर मजनू भाई। काबर जात हस भाई, अतका जल्दी कहाँ जाबे? देवानंद भैया नहीं, नहीं कहत हे। मजनू भाई हंसत हे कतका। ए दीपांशी, आ तो बेटी। सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना चाहिए। जहाँ हो खाबो। हाँ। दे तिल देख दे तो। ए दे। मोर ममा दाई। ए दादा, आँखी नीचे। भाग, भाग। जाता। देखे आज भाई मोर बेटी ला बहुत टाइम हो गइस, तोर बेटी ला देखा के कहत रहे, लेकिन तोर सब मैसेज हाइड होत रहिस हे। हेलो मोर विमल भाई, स्वागत है लाइव मा। अहो भाग्य हमारे जो विमल भाई पधारे। स्वागत है भाई। पानी काहे के गिरे हे? हाँ, हमर कती नहीं गिरे, तुम्हर कती पानी गिरिस गा? आप खाना सफेद मिट्टी खाना चाहिए। हव ले ठीक है, मैं सफेद मिट्टी खाऊं, लेकिन मोर घर दू बोरी पहुंचा दे। पता, एक बोरी में घर पोतहूं अउ एक बोरी ल खाऊं, ठीक है। चलो हम जा रहे हैं दीदी। ए दौलत भाई, रुक रुक रुक, मत जा। विमल भाई कहाँ चल रहे? ऑफिस में काम करूँगा दी। ओके भाई, ठीक है, बाय भाई। मस्त है वो तोर बेटी ह, स्माइल ह। अच्छा, ओकर स्माइल ह। आँखी ल काबर बटोरथस? बाय भाई। सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना, हव, हव। तो स्कूल में दूसरे क्लास में होगा मेरे हिसाब से, बोल रहा हूँ। हव, दूसरी क्लास में हेवय। हाँ दिवांशी? और वो हा छोटे वाला हा ना, ओमा है नर्सरी में। बाय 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 बाय। सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। हाय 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 हाय, सफेद मिट्टी नहीं खाना। और आप अभी रुको। नवरात्रि के तबीयत खराब हुआ है, लेकिन आज तक ठीक नहीं हुआ है। हव, हव, चेहरा देख के पता चलत होही, है ना? देख कैसे काला काला हो गए पूरा, वही तबीयत खराब हो इसके। बीच में नहीं आत रहे हों ना लाइव, वो समय बहुत ज्यादा तबीयत खराब रहिस हे। हेलो रामेंद्र भाई, स्वागत है लाइव मा। हेलो, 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 हेलो। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? कहाँ से हस भैया ते हा? अउ लाइव वीडियो लाइक कर ले भैया, नया हस तो चैनल ला सब्सक्राइब कर ले। Thank you गा सपोर्ट करे बर सफेद मिट्टी वाले भैया। जय श्री राम जी रेखा जी। अच्छा जी, जय श्री राम, राम राम। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? बिलासपुर से। अच्छा, बिलासपुर से है जी। अउ बतावा, बने बने खाना पीना हो गए? आपको खाना सफेद मिट्टी खाना चाहिए। ठीक है गा, मैं खाहूँ, दू बोरी पहुँचाबे, एक बोरी ला खाहूँ सफेद मिट्टी ला, अउ एक बोरी ला घर पोतहूँ, ठीक है, पहुँचा देबे। बदनाम। हाय, हेलो, हेलो भाई, हेलो, स्वागत है लाइव मा। करवा चौथ उपास रहे हो का दीदी? हाँ भाई, मैं करवा चौथ उपास रहे हँव। आपको खाना सफेद मिट्टी खाना चाहिए। हाँ, हाँ, ले ठीक है, खाऊँ। हाँ, खा लिया हूँ। और आपका खाना हो गया? हाँ, मैं भी खाना खा लिए हूँ। ते काय सब्जी खाए हस? सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। Thank you गा सपोर्टिंग कमेंट के लिए, लेकिन मैं नहीं खाऊंगा, मोला नहीं मिठाए, मोला अच्छा नहीं लगा सफेद मिट्टी है। हाँ, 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 कहते। लाइव वीडियो लाइक करा ना भाई, सबको या कमेंट करा। नया हो मन चैनल ला कृपया करके सब्सक्राइब कर लिया भाई। आलू बैगन, अच्छा, हमन आलू भांटा ला जानथन गा। बाय कहते, रुक, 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 झन जा, बाय मत कह भाई, अभी रुक, कमेंट कर थोकुन, कहाँ के अस तेला बता, कोन अस, कहाँ के अस, अउ खाना पीना होइस के नहीं, अउ तुम्हार कति पानी गिरत हे के नहीं, तेनो ल बता। हेलो कुंदन भाई, स्वागत है लाइव मा। हाय, हेलो, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। आपका स्माइल बहुत बहुत सुंदर लगता है। अच्छा, तो लाइव वीडियो लाइक कर देवा अउ चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। आपको खाना सफेद मिट्टी। हव गा, हव, ठीक है, हम सफेद मिट्टी खाबो, दू बोरी पहुँचा देबे, ठीक है। मैं बिलासपुर, अच्छा, तैं भी बिलासपुर से हस गा? मैं भी बिलासपुर के हँव गा। बिलासपुर में तैं कति रहिथस गा? सब बढ़िया, और आप बताओ? हमन भी सब बढ़िया हन कुंदन भाई। अउ बता, खाना पीना हो गिस तोर? सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। Thank you गा सपोर्टिंग कमेंट के लिए। Thank you, thank you, thank you. अउ बतावा। कैसे सब कोई चुप हो गया भाई, कमेंट नहीं करा था? हो गया दीदी। अच्छा, का साग खाए हस भाई? ए प्रियांशु, बार भी रख। अउ बता भाई, रामेंद्र भाई, का साग खास तैं हा? कत्ता खावे? कमेंट करा भाई सब कोई। काबर बार बार सफेद मिट्टी बोलथे दीदी? ओ का सपोर्टिंग कमेंट बनाए हे भाई, ओही ला सब राधे राधे के जय श्री कृष्णा, अउ कुछु कुछु बोलथे ना, तो सफेद मिट्टी, सफेद मिट्टी बोलथे ओहा। पनीर, वाह, बने साग खाए हस गा तैं ह पनीर। तबीयत है, बताया तो हूँ आलू भांटा। अच्छा, तिही बताए हस गा, मैं एक झन अउ बताइस हे कहत रहे। हेलो सावंत भैया, स्वागत है लाइव में। और बताइए, सब बढ़िया बढ़िया? Welcome है भैया लाइव में। हेलो रुद्रनाथ भाई, स्वागत है लाइव में। पाँव परत हँव वो दीदी, खुश रही भाई। ठीक है, अभी ड्यूटी पर हूँ। अच्छा, ड्यूटी में हस भाई, चल ठीक है। तो लाइव ला लाइक कर लेबे भाई। अउ चैनल ला सब्सक्राइब कर लेबे, ठीक है। मैं जा रहा हूँ जी, मैं पागल हो गया हूँ। नहीं, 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 नहीं भैया, रुक, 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 कश्यप भैया, रुक, तैं रुक, मत जा। आपको हिचकी कब आया था, बताओ ना। आइच लाइव म आइस भाई, आइच लाइव म आइस, एक बार आहे वा, जाके देख ले। का सब्जी तुम्हर घर ओ दीदी? हमर घरे गा, आलू अउ दाल। लाइव ला लाइक करा ना भाई सब्बो कोई। हिचकी भाई, लाइव ला लाइक कर। देवानंद भैया हाँ हाँ कहत हे, हंसत हे भाई। कश्यप भैया मत जाबे तैं, रुकबे, मैं नहीं जानव। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। सावंत भैया, आप कहाँ चले गए? आलू दाल ला एके में बनाए रहा हो दीदी? एके में बनथे भाई, लेकिन मैं अलग-अलग बना रहे हूँ। आलू के ना भुंजिया बना रहे हूँ और का बोलथे, दाल। दाल तो रोज बनथे, लेकिन आज आलू बने, जिससे आलू और दाल। मस्त हूँ। और आपका खाना पीना हो गया भैया? बहुत अच्छा लगता है सफेद मिट्टी खाना। मैं भी जा रहा हूँ सफेद मिट्टी लेने, आज पक्का लेकर आऊँगा। नहीं, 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 कश्यप भैया, मत खाबे, मत खाबे, पेट दर्द देथे, बिल्कुल मत खाबे तैं हा। इंस्टा आईडी बताओ। अच्छा, इंस्टा आईडी बताओ, सीजी रेखा साहू। कश्यप भैया, सफेद मिट्टी लिए झन जाबे, पेट दर्द देही, मत खाबे तैं हा। अउ बने लागिस ओ दीदी, तोर तबीयत ठीक हे वो दीदी? हाँ भाई, पहले से ठीक है, लेकिन अभी पूरा ठीक नहीं हुए। कमेंट करा भाई सब कोई। बाय बाय, इतना जल्दी बाय बाय? रुक भाई, अभी मत जा। इंस्टा का आईडी बताए तो हाँ भाई, सीजी रेखा साहू। रखत हन काबर भाई, रुक ना भाई, मत जाना भाई। पढ़हूँ वो, हाँ ठीक है, जाता जा भाई पढ़। तैं खाना खा डारे? हाँ, मैं खाना खा लिए हूँ। एग्जाम चलत हे। हाँ, हाँ भाई, नरेंद्र भाई जा, ठीक है। तुम्हर घर कार हे का वो दीदी? दादा, हमर घर नहीं है भाई कार, नहीं है भाई, गरीब मनखे कहाँ ले कार रही हमर घर। मम्मी, करवा चौथ वाले वीडियो देख के कहा थी वो। सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। और ओकर बाद बाय बाय, बाय बाय, बाय बाय। रुक, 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 मत जा, बाय बाय। मतलब फोटो में देखे रहे वो मैं हर। अच्छा, ओ नो है भाई, ओ ऐसी फोटो बनाए रहिसे। हमन गरीब हन गा, कहाँ ले हमर तीर कार रही। हेलो जीतू भाई, स्वागत है लाइव मा। राम राम भाभी कथे ललित भाई। हेलो ललित भैया, स्वागत है लाइव मा। आप बतावा सब बढ़िया बढ़िया। लाइव वीडियो लाइक करा भाई जीतू और ललित। दोनों कोई लाइव ला लाइक करा। हाय, हेलो, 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 हेलो। सर्दी जुकाम हो गया है तो दवा खा लो ना, जल्दी से आराम हो जाएगा। खात हव भैया, कश्यप भैया, मैं हा बहुत सारा दवाई गोली खात हव। चलत हे गा, चलत हे दवाई गोली, तभो ठीक नहीं होत हे त का करबे। लेकिन पहले से ठीक हव भाई, वो समय कुछ ज्यादा हो गे रहिसे, अभी ठीक हव। सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। कमेंट करा भाई सब्बो कोई, और लाइव ला लाइक कर लेवा। का सब्जी? हमर घर ए का सब्जी भाई? हमर घर आलू अउ दाल हे भाई। आप बता, तैं का सब्जी खाए हस? लाइव ला लाइक करा ना भाई सब्बो कोई। ओकरो बर रख दे अउ खाना खा। कमेंट करो, कमेंट, कमेंट। कमेंट करा भाई सब कोई। कमेंट करा भाई सब कोई। कमेंट करो भाई, सब कोई कमेंट। हाय बोलत हस कि बाय बोलत हस भाई? हाय रेखा जी, आप कैसे हैं? कहाँ से हो? बसंत साहू, हेलो भैया, मैं बढ़िया हूँ और मैं हा छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। अउ बता तैं कहाँ से हच? दिवाली में फटाका फोड़बे वो दीदी? हाँ भाई, फटाका फोड़हूँ मैं हा। कमेंट करा भाई। बसंत भाई, लाइव वीडियो लाइक कर ले और नया हस तो चैनल ला सब्सक्राइब कर ले, ठीक है। और कमेंट करो भाई, लाइव को लाइक और नया हो तो चैनल को सब्सक्राइब। काबर डाले हस? मंजवाहूँ करत हे बर्तन। सो जा, नींद आथे का? मैं सो जाहूँ त लाइव ला कोन चलाही, बता? आपके हाथ में मेहंदी बहुत सुंदर है, एक बार दिखाओ ना। मेहंदी तो निकल गे हे भाई, ये देखा ना, उधर निकल गे हे। कैसे दिखाथे, ऐसे दिखाथे, पूरा निकल गे हे, देख दे। ए पर के ज्यादा निकल गे, कपड़ा धोवई, बर्तन मंजई। उधर रोवई। रोवई? मैं काहे रोहूँ? कुंदन भाई, काबर हंसत हस भाई, का होगिस? आपके पीछे में कोई है, देख लो। सरस्वती मैया है और गणेश भगवान है और लक्ष्मी मैया है और कृष्ण राधा, बस कै जन, पांच जन है मोर पीछे में, देख सकत हव, देख, है ना? तो उखर से का डरना, ओला देखत हवे सामने में। अउ बता कश्यप भैया। अरे जी, आप बताया नहीं कि आप बिलासपुर में किस पारा से हो? हाँ, सॉरी भैया, मैं हर ना, का बोलथे, मैं नहीं बता सकव कि बिलासपुर में कौन सा पारा के हरव, तेला मैं नहीं बता सकव, सॉरी भाई। क्या सोच रहे हो जी? कुछ नहीं सोचत हव मैं, हाँ। तैं, हाँ, बसंत भाई, तैं कहाँ हस? अरे, ओ बिलासपुर म का बोलथे, एक झन, हाँ, एक झन बुड्ढा तीर शादी करिस हे, तेन वीडियो ला कोन कोन देखे हा, बतावा। और पता है, ओ लेडीज ह ना झूठ बोलत हे, मोर दूसरा शादी है करके, ओकर तीसरा चौथा शादी है, ओकर बेटी मन के शादी हो गए है, दोनों बेटी के, और ओकर बेटी के लइका मन भी बड़े बड़े हो गए, मोर बेटी ले बड़े बड़े हेवय ओकर लइका मन ह। है ना, कितना झूठ बोलत हे वो औरत ह। का लगायच? कौन लेडीज है वो? अरे, एक ठो अभी इंस्टा में वायरल होए हेवय। कमेंट आपके में शो नहीं हो रहा है, पता नहीं भैया, का बोलथे, वो जब भी इंस्टाग्राम में अभी वायरल होए एक ठो वीडियो, का बोलथे, एक झन लेडीज ह बुड्ढा तीर शादी करे हे तेन वाला, ओला ना हमन जानथन ओला। मम्मी, ओ लड़की तो रेखा जी, हम मुंगेली से हैं। मम्मी। अरे वही नो है, वो भैया, वो हाँ, बाबू जानता हो भाभी। हाँ। जेला तुमन मामी कहा, हाँ। तेने ते भैया। वो दाई के बहू। अब बता नीतू बहन, सब बढ़िया बढ़िया? कहाँ चल दे रहे हो? कतका टाइम बाद दर्शन दे हस? विशाल, हेलो विशाल भाई, स्वागत है लाइव मा। हाय, हेलो, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक करा ना भाई, सबो कोई। कितना टाइम से 14 हवा, लेकिन 15-16 नहीं होथे। खामोश क्यों बैठ गए हो? कमेंट आपके में शो नहीं कर रहा है क्या? आत हे भैया, कमेंट आत हे, वो कमेंट ला पढ़त तो हँव भैया। कमेंट आत हे भैया, तोर एको ठो कमेंट ह हाइड नहीं होए हे शायद, सब्बो कमेंट आए हेवय, अउ सब ला मैं पढ़े हँव भाई। लाइव वीडियो लाइक करा अउ कमेंट करा भाई। कश्यप भैया, आत हे तोर कमेंट। नीतू बहनी, लाइव ला लाइक कर ना वो। का करत हस नीतू, खाना पीना हो गे? कमेंट, कमेंट, कमेंट करो भाई, कमेंट। कश्यप भैया, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? खजे मेरे ससुराल। अच्छा बसंत भैया, कमेंट कर रहा है लेकिन आपके में नहीं हो रहा है। अच्छा, तो नहीं पता भैया, आबे नहीं करत हे मोर म तोर कमेंट ह। हेलो, हेलो बसंत भैया, हेलो। राधे राधे, राधे राधे, राधे राधे नीतू, राधे राधे। Thank you बनी सपोर्टिंग कमेंट के लिए। कैसे नीतू, आजकल तैं हा भुला गे हस हमला वो? राधे राधे, thank you बहनी सपोर्टिंग कमेंट के लिए। राधे राधे, राधे राधे, मत ना दीवांशी। मम्मी, वो जल्दी नहीं भूले हँव वो दीदी, नहीं वो भुला गे हस वो तैं हा, तभे तो नहीं आवस। पहले मस्त लाइव में आ जात रहे, अब नहीं आवस वो तैं हा, भुला गे हस हमला वो। आथस त एक कनिक म भाग जथस, काबर गुस्सा हस मोर से? मैं ह बोलत हँव वो, तैं ह आथस त एक कनिक म भाग जथस, त कहत हँव तैं भुला गे हस मोला अइसे कहिके। वइसने मत बोल दीदी। नहीं वो मैं बोलहूँ चे, पहली कैसे रुकत रहे बस लाइव चालू करन त फिर आत रहे मस्त सब कुछ बात करत रहे, अब कैसे नहीं आवस अउ चल देथस तैं ह। ले नहीं जाऊँ अब। नहीं, मैं ऐसे नहीं बोलत हँव कि मोरेच म रही, ऐसे नहीं बोलत हँव। सब कोई ला सपोर्ट करहा भाई, सब कोई। लेकिन पहले मस्त बात करस, अब नहीं बात करस, भाग जथस। ए काय लिखे हस ओ, मैं पढ़े लिखे नहीं हँव दादा, मैं नहीं पढ़े सकँव। चलो जी, अब मैं पक्का जा रहा हूँ, ठीक है ना? कल मिलते हैं। अच्छा, मम्मी, 6 मिनट और रुक जा भैया। मम्मी, कोनो लाइक तो नहीं, कोनो तो मोर लाइक शेयर नहीं करत हे, बंद कर देना। हाँ, मन दे दे। ए, काय लिखे हस ओ? मत ना, तोर आँखें ल मत बटोर। जब भी जाता हूँ तो आपको बता कर ही जाता हूँ मैं। हाँ भैया, तैं बता के जाथस। अब ए दे, रेमटी नीतू ह बिना बताए भाग जथे, आथे त अब। ज्योति दीदी के लाइव में जात हूँ रोज। अच्छा। बने करथस। अबे काय लिखत हस ओ? ते मत, मैं लिखत हूँ। अच्छा। का का साग खाए हस नीतू? अजय मरावी, हेलो अजय भाई, स्वागत है लाइव मा। हाय दीदी कहथे, हाय भाई, हेलो। अउ बता अजय भाई, सब बढ़िया बढ़िया? अजय भाई, लाइव ला लाइक कर लेना। रोथस का दीदी? नहीं रोत हँव, आँखी खुजलावत हे, नहीं रोवत हँव। नहीं रोत हँव। चलो, 6 मिनट और रुक जाता हूँ। हाँ भैया, 6 मिनट, अब 6 मिनट तक नहीं लगे, 5 मिनट बस अउ। आलू बड़ी, भांटा, मुनगा अउ दाल हरे दीदी। हाँ, बढ़िया सब्जी वो कर दे हूँ। अच्छा, thank you Ajay भाई। आपका बेटी का क्या नाम है? मोर बेटी के दीपांशी नाम है, दीपांशी, दीपांशी साहू। पूनम, पुराना मन कैसे नहीं आती लाइव में? जैसे ना तैं नहीं आस ना आजकल, वैसने ही उहू मन नहीं आत हे। अब कोई नहीं है, बस एदे कश्यप भैया आवत हे अउ दौलत भाई आ जाथे अउ कोन रुद्रनाथ भाई आ जाथे, थोड़े से अतके तीन झन बस आत हे नया। त नहीं आय कस के। दाई, मोर मोबाइल के रिचार्ज सिरात हे, एदे मैसेज आ गे दो तीन बार। अब हेमा बहन आ जाथे, अउ तैं ह दे। त ऐसी थोड़ा थोड़ा सब कोई आथे, तहाँ चल देथे। मम्मी, अब अउ झन मन आबे नहीं करे। जल्दी बंद कर। मोला देखे, मोला देखे नहीं। दादा, ऐसे मत बोलना दीदी। तो मैं कैसे बोलूँ बहनी, बताओ, मैं कैसे बोलूँ वो? हंसत हे, मोला रोवासी, मोला रोए के मन करत हे, अउ तोला हंसत हस ते हा। ऐसने बहनी होना चाहिए, है ना? त ओमा के नेट ले लेबे ना, ओमा के नेट तो चलही। ते भी तो लाइव नइ आत रहे हस दीदी, अपन गलती ला नइ बतात हस वो निपोरी। हाँ वो, त मैं लाइव नइ आत रहेंव, हाँ ना, चल मोर तबीयत ठीक नइ रहिस त मैं नइ आत रहेंव, लेकिन मैं लाइव चालू करे हंव त तुमन काबर नइ आवत तेला बता। मैं थोड़े ना बोले हंव मैं अब। हाँ वो तुहरो तबीयत खराब हो गे वो। दीपांशी साहू, अच्छा नाम है। हव। तो नाम ला बढ़िया है कहते दीपांशी। हाँ। तो कैसे हैं आप लोग? अच्छा जी, कैसे हैं आप लोग? रेमटा, कतका दिन बाद आत हवस, अउ कतका टाइम म आवत हस? कैसे? मोरो तो हाथ टूट गे हे वो। हाँ, वो तोर हाथ टूट गे, लेकिन तोला लिखत तो बनत हे वो। मोर तो सकले ह कइसना हो गे रहिस, त मैं लाइव नहीं आ सकत रहेंव। लाइक डन, thank you भाई। चलो छोड़, ठीक है, आए करा, हाँ, लाइव में सपोर्ट करे करा मोला। लेकिन पहली जो पुराना आत रहिन ना, तेन मन नहीं आए, नहीं आए ज्यादा। जैसे कि दे राहुल नहीं, ओ दे देख, देख रेमटा ला हाय अउ बाय करत हे ओ दे। तै मिल भर राहुल, तोला ना पकड़ के अतका मारबो नहीं, ते सोच लेबे। आत हस अउ भागत हस तुरंत। मेरा भी नेट खत्म होने वाला है। सही में भैया, राहुल बोलिस हे ज्यादा मोबाइल मत देखे कर करके। अच्छा, हाँ राहुल, अरे गाड़ी चलात हों कदे रेमटा, ते दिन रात ते गाड़ी चलाते रही। मत ना दीपांशी। ते दिन रात गाड़ी चलाते रही। ले ठीक है भाई, तो तै गाड़ी चला, कब आबे लाइव म मोर तेला बता। हेलो मित्रा भैया, स्वागत है लाइव म। अउ बता मित्रा भैया, सब बने बने? महासमुंद में हो? अच्छा, महासमुंद म हस। हेमा अउ जीत भैया ला मैं से लाइव में देखे हों दीदी, रोज जाथे। कल बोले हों रेखा दीदी के लाइव में, अब कैसे नहीं जात हो कर। अच्छा, त काय बोलिस हे वह? अरे जानकी कोन ए? मित्रा भैया, तोर भोभली भांची ह कुछु नहीं करत हे, अपन दांत ला देखावत हे एती आके। मित्रा भाई, मित्रा भैया, कैसे भैया, कहाँ हस ते हा? बाय। हाँ, सॉरी, शाम के लाइव में आहूँ। हाँ भाई, ठीक है, गाड़ी चलात हस त जा। जानकी राम मम्मी, वो भगवान बंद कर देना अभी। मम्मी। सही मा। अम्मी, वो कहाँ व्यस्त हस गा? का वाला है? बता गा भैया। मम्मी। मत मारो। हाँ, देख कैसे करत रहिस ते ह। हेलो वर्मा भाई, स्वागत है लाइव मा। कैसे दीदी? ओहा सुपर चैट करथे तेने, लेकिन कोई सुपर चैट नहीं करे नोनी हमर मा वो। अब अभी कितना झन हे? अभी हवय नौ झन हे। और लाइक कितना हे? 16 हे। अउ सुपर चैट ह जीरो हेवय, काबर कि कोई नहीं करे सुपर चैट तेखर ले। मम्मी, बंद कर देना, थोड़ा कंजवा छिपे मैं जा। कैसे दीदी, सब बने बने? हाँ वर्मा भाई, सब बने बने। अउ बता तैं बने बने? का करत हस भाई? कैसे नहीं आत रहे हस मित्रा भैया? बता मित्रा भैया, कैसे नहीं आत रहे तेन? मोर घर के काम में रहेंव बहिनी। अउ कैसे भैया, धोखेबाज हस बहुत। हव, आत हस, कैसे नहीं आए हस? हव, सब बने बने हे। खाना पीना हो गए हे भाई, वर्मा भाई? ददा रे, कतका कन साग हे कथे। अउ भाभी कहाँ हे मित्रा भैया? ओखर घर मेहमान आए हे, त ओह गायब हो गए हेवय। अमर ना दिवांशी। खात हूँ अभी। का साग खात हस भाई? हाँ भाई, हाँ, अभी ये पहने रहे हो ना, तो अभी चेत उठिस हे ऐसे के, तोला हाथ में पकड़े छा। मोर सास के बहुत तबीयत खराब हो गे रहिस बहिनी। हाँ भैया, त हॉस्पिटल में रहे हस त कैसे नहीं आए हस? बिलासपुर म रहिस हे नीतू बहिनी, अउ लेकिन नहीं आ सकिस हे मोर घरे। दे कतका नजदीक म रहे हों मैं हा। घर में हे कहत हे, अभी घर चल दे अब वापस। मम्मी। आलू बड़ी, अच्छा आलू बड़ी खाए हस भाई ते हा, बढ़िया हे। अउ बता भैया, सब बने बने? अच्छा भैया कथे, ते झूठ बोलत हस का मित्रा भैया? नहीं नीतू बहन, झूठ नहीं बोलत हे, सही में मन ह बिलासपुर आ रहिन हे मैं हॉस्पिटल, वंदना हॉस्पिटल ना भैया। हव दीदी कथे वर्मा भाई। देखो, आपने 6 मिनट बोला था, लेकिन मैं 8 मिनट रुक गया। हाँ भैया, सही में 8 मिनट रुक गेच। नहीं, नहीं, 7 मिनट होए अभी, 8 मिनट नहीं। हव, हव, 8 मिनट हो गए भैया, ज़्यादा हो गए 8 मिनट से। ले ठीक है, हव भैया, thank you भैया। मैं रुके बर बोले हूँ तो रुके, काहे रुके ल बोले हूँ जानता भैया? 1 घंटा कंप्लीट करे बर। अउ मैं बंद करने वाला रहे हूँ, लेकिन कमेंट आत हे तो चलो मैं अभी चालू रखे हूँ। अउ ठीक है भैया, कश्यप भैया, thank you. Mummy, चल ना, अब 1 घंटा हो गया, बंद कर दे। ज्यादा हो गया 1 घंटा ले भी। हाँ, मम्मी, चल ना, पहले मेरा बंद कर दे। बता भैया, पूछत हे तेला। तैं का साग खाए हस रेखा बहिनी? आ गिस भैया तोला मोर याद। मैं हर खाए हव दाल अउ आलू। नीतू अच्छा कहत हे, मैं अभी सफेद मिट्टी खाई हूँ, मैं अभी सफेद मिट्टी। अच्छा, कैसे लगिस ता? हेमा भाभी बर एक बोरी भेज देबे भैया, वो खाहूँ कहत रहिसे। मित्रा भैया, तैं काबर नहीं आए हस, तेला बता। बाजत रहिसे। एक एक मम्मी वो नहीं, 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 एके में नहीं, अलग अलग। दाल अलग हे, आलू अलग हे। दाल ह कुकर में बनिस हे और आलू ह कढ़ाई में बनिस हे, ठीक है? अम्मी, सब्जी में का हे? आय, दाल अउ आलू। दाल आलू। लाइव वीडियो लाइक करा भैया, कमेंट। मैं अभी सफेद मिट्टी खाई हूँ। अच्छा, बने करे, सफेद मिट्टी खाए हस त कैसे लागिस? मम्मी, हाँ, बहुत अति टाइम हो गया देना। बहुत अच्छा लगता है। सॉरी बहिनी, नहीं, मैं नहीं आ पाए, बहुत मन रिहिस से आए के, लेकिन अचानक से सब प्रोग्राम बदल गए। हाँ, वो दिन शाम को कहाँ घूमे गे हवा, तो ओखर बाद तोला टाइम मिल गिस हे, अउ का बोलथे, मोर घर आए बर टाइम नहीं मिलिस हे, है ना? हाँ गा, कहाँ हा हमर गरीब के घर म तुमन हा? मम्मी। सफेद मिट्टी खाना हव गा, ले सफेद मिट्टी खा लेबो, पहुँचा देबे, ठीक है? मम्मी वो। हाँ वो। चल ना, आधा भी 1 घंटा हो गया अब देती। 1 घंटा हो हे बेटी, 1 घंटा। चल तब वो दे देना। सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी। तैं सफेद मिट्टी खाथस? मत ना, तोर आँखी ला ठीक से रख भाई, मार बटोरत हस। तो तैं आँखी उसना बटोरबे त नहीं देहूँ मोबाइल। अचानक से दिन मोर सास ला हो गइसे बहिनी, त ओला तुरंत हॉस्पिटल लेगे ला पड़ गे। अच्छा, दे दे दीदी, बिचारी मोबाइल ला मांगत हे, त मोबाइल ला मांगही त का बोलथे, मोला लाइव बंद करना पड़ही। पूर्णिमा के लाइव में जाना था, लेकिन बंद कर दिया उसने। अच्छा, कतका जल्दी बंद कर दिस था भैया पूर्णिमा दीदी ह लाइव ला? अच्छा भैया कहत हे भाई नीतू ह, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। हाँ, गा ले ला देबे, सफेद मिट्टी खा लेबो, का होही। अउ मोर ससुराल मा कोई नइ हे। अच्छा, हाँ तो भैया, तोला बताए भी नहीं सकेस ना, नहीं आत हूँ बहिनी, ऐसे कहिके मैं एती रास्ता देखत हूँ, आथे, आथे, आथे भैया, आथे कहिके। अरे यार, मैं पागल हो जाहूँ ये सफेद मिट्टी में। पागल मत हो वो। हेलो एसकेवाई रॉय भैया, हेलो हेलो हेलो। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? भैया कैसे बहुत दिन मा आत हस ते, कहाँ चल देथस? मुझे भी पता नहीं कितना टाइम रुका था। 1 घंटा रुके हस भैया, आज ना पूरा 1 घंटा रुके हस, मोला 1 घंटा सपोर्ट करे हस, thank you भैया। लास्ट म का नंबर रहिसे तोर? अब मैं नहीं बताऊँ, नहीं बताऊँ, नहीं बताऊँ, तैं भुला गेस ना, नहीं बताऊँ, जा ना मैं फोन लगाऊँ। अच्छा है, अच्छा है, मैं तो तोर नंबर पा गेंव करत रहे, सब पाबे अब नंबर हो, नंबर भुला गे हस तैं। हाँ, हम रायपुर छत्तीसगढ़ गए हुए थे। अच्छा, त कमेंट का, त लाइव में काबर नहीं जुड़त रहे भैया? त मैं कतना याद करत हूँ तोला, ओ भैया, ओ भैया, ऐसे कहिके, प्लीज प्लीज बहिनी, नहीं बताओ, नहीं बताओ, सुपर चैट कर तो बताहूँ। सुपर चैट करबे तो बताहूँ, बता दे, सुपर चैट कर तो बताओ। मैं तो पूरा पागल हो गया हूँ सफेद मिट्टी के नाम से। लास्ट नंबर बस ला बता दे, नहीं बताओ, सुपर चैट करबे तो बताहूँ। ये दे फेर सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना कहते। यादव जी चुप कर दे, बताओ वो दीदी। नहीं बताओं वो, तुमन मोर नंबर ला भुला गे हा ना, नहीं बताओं। आज ना तुम दुन्नो कोई सुपर चैट करिहा तभे बताहूँ। भाभी आ गे हो, तो भाभी आ गे। सफेद मिट्टी, सफेद मिट्टी, खाना, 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 सफेद मिट्टी खाना। ओके। हमर मोबाइल अभी गिर गे रहिसे। तोर मुड़ी ला खाही दया। अनीता MK, hello Anita बहन, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? ओहो, नंबर के चलते सुपर चैट कर दिस, thank you भैया। सुपर चैट करे बर thank you, धन्यवाद। कैसे लाइक नहीं होते? हाँ, हो गिस। 11 है, 11। ले कर दे, अब बता दे, 11, 311। मैं जात हूँ दीदी, बाय। काबर ओ, रुक ना वो, मत जा ना वो। ए हेमा बहन अभी सफेद मिट्टी लाही वो, खाए बर ओ, पेंसिल ओ। रुक, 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 झन जा। रुक ना भाभी, कहते मित्रा जी के सुपर चैट को सभी लोग लाइक करो। हाँ भाई, सब कोई लाइक करा। अउ झन मन तको सुपर चैट करे करा न भाई, काबर नहीं करा। हम दुर्गा पूजा में घूमने व्यस्त थे, इसलिए आपके लाइव में नहीं। अच्छा, तभे नहीं आत रहे भाई। ठीक है, बहुत अच्छा मित्रा जी। हाँ रोशन भाई, अउ बता भाई, कैसे, कहाँ गायब हो गए रहे? लाइक डन हो गए हे, thank you. अउ बता नीता बहन, कहाँ से हस ते? हाँ, सबसे पहले मैं लाइक करे हूँ मित्रा जी को। सबसे पहले मैं करे हूँ का? मैं करे हूँ सबले पहली। मिल गए। तैं मोर नंबर ला काबर गंवाए रहे, तेला तैं बता। हाँ, अइसने भाई होना चाहिए, बहनी बहनी भाई गे। अच्छे से तैं मोला बहनी मानते ना, तो तैं मोर नंबर ला नहीं गंवाए रहिते। मोर मम्मी। ब्लू ले लो वो दीदी, अउ मोला हाइड कर दे, नी आंव कभी मेहा तोर लाइव मा। काबर ओ, का हो गिस ओ? सबसे पहले मैं ही लाइक किया हूँ, किया। त मैं ह कतका बेर करे हूँ त? सीजी से हूँ, सीजी से तो महूँ हरौं, लेकिन तैं ह सीजी मा कहाँ से हस, तेला बता। मित्रा भैया अउ भाभी के झगड़ा चलत हे। मोर ब्लू ले ले वो दीदी। नइ लांव वो, तैं काबर नइ आंव कहत हस, तेला बता पहिली। हेलो गौरी बहन, स्वागत हे लाइव मा। अउ बता गौरी बहन, सब बढ़िया बढ़िया? मैं नइ लांव गौरी, सॉरी, नइ लांव हेमा बहन, तैं काबर नइ आंव कहत हस, तेला बता। लेकिन लास्ट मा नहीं, नहीं भैया, नो है वो। मित्रा भैया, का होगे, बता ना भैया। मैं बोलत हूँ, ओला कर वो दीदी। नइ करंव वो, नइ करंव, तैं काबर नइ आंव कहत हस, तेला बता। अभी आ रहे त तो बढ़िया बात करत रहे, अउ अभी कैसे नहीं, अब नइ आंव, मोला ब्लॉक कर दे, अइसे कहत हस। हाँ, वो सब बढ़िया। अच्छा, खाना पीना होगे गौरी? आबे वो, आबे मत जा कहत हे। लाइक डन, thank you. कहाँ से हो? वीरेंद्र भाई, हेलो भाई, मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हाँ। अउ बता तैं कहाँ से हच? वीरेंद्र कुमार साहू, हेलो भाई, हेलो। बता ना भाभी, प्लीज बता न वो, का होगे नीतू बहिनी? बता वो नीतू, का होगे? खाहूँ अभी। अच्छा, अभी नहीं खाए हस ओ? कुछ नहीं होय हे दीदी। त काबर नहीं आँव कहत हस ओ? मैं नहीं लाँव। इतना अच्छा मस्त बात करथव, नहीं आने से के कहिथव, मैं नहीं जानव तुम। हाँ भाई, मोर आय के सेती ये बहिनी हुआ। तोर आय के सेती का हो गे हेमा तोला? देख ना विमल भाई, नहीं आँव मैं, हाँ, मोर ब्लू ला वापस ले ले, मोला ब्लॉक कर दे, ऐसे कहत हे। अब मैं नहीं आँव तोर लाइव में कभी भी, ऐसे कहत हे। बता विमल भाई, ऐसने कोई करही? तुमन झगड़ा होत हो का भैया? बता भैया, ते का सब्जी खाए हस ओ? मैं खाए हव दाल अउ आलू। अउ बता, तुम्हर घर का साग ओ? खाना खा डारे गौरी बहिनी? बता गौरी, खाना खा डारे? नइ खाए हव रोशन भैया कहत हे। राजनांदगांव से। अच्छा आय। अच्छा, राजनांदगांव से। अउ बता वीरेंद्र भैया, सब बढ़िया बढ़िया? पाँव परथों गा रोशन भैया। रोशन भैया, कुछ नहीं होय हे यार, कुछ नहीं होय हे कहत वो। पता बता ना भाभी प्लीज। खुद के प्रॉब्लम खुद ला ही पता होथे, दूसर ला नइ होय। ए बात तो सही बोले मित्रा भैया। खुश रहो बहिनी कहत हे रोशन भाई ह गौरी ला। भैया बता ना यार प्लीज कहत हे। भारी लइका हस हेमा। तीसरा बार खाना खा डारे नीतू बहन। बताओ नीतू, ते चुप भी अभी विमल कहत हे हेमा। लेवा भाई, लड़ाई झगड़ा मत हो। ले नीतू, मत पूछो ज्यादा। हेमा बहन, तैं आबे लाइव म, मैं नइ जानव, सब बढ़िया हे। का खाना पीना हो गे वीरेंद्र भाई? चुप भी मत बोलो अभी विमल, तेहा कहत हे। आज आप क्या बनाए थे खाने में? एस के भैया, मैं ह बना रहे हव आलू अउ दाल, अलग अलग भाई। ते का सब्जी खाए हस रोशन भैया? बता रोशन भैया। ले हम चुप हन। ए ले विमल भाई, मोर से बात कर, कैसे ओतका टाइम आए हस, तहाँ भाग गे हस। विमल पान मसाला कहथे गौरी ह। ले मिही जात हों ता। नहीं, मत जा नीतू, रुको रुको, सब बने बने। हाँ गौरी बहन, सब बने बने हे। हेमा जी को आना पड़ेगा। हाँ हेमा बहन, ते आबे ओ। हाय रेखा कथे, हाय नंदिनी बहन, स्वागत हे लाइव मा। अउ बता नंदिनी बहन, सब बढ़िया बढ़िया? अब वो नंदिनी, कैसे तैं लाइव आथस त हमन मा नोटिफिकेशन नहीं आवे वो? ते का कर दे हस बहनी, हमन मा नोटिफिकेशन नहीं आए तोर लाइव के। हमने आपको अभी देखा। अच्छा, महू देखे हँव वो तोला बिच्चे वो नंदिनी बहन। गौरी पहली ले लगत हस मोर सन। गौटनी राम राम कहत हे भाई। हंसा हंसा, गौरी हंसत हे अउ नंदिनी बहन हंसत हे। हेलो गेमर लक्ष्मण भाई, हेलो। आगे भैया, आगे, आगे गा, आगे। Thank you गा, स्वागत हे मोर लाइव म। विमल, खाना पीना होगे? बता विमल भाई, तोर खाना पीना होगे? गौरी, हेमा काबर कहत हे? आबे वो मोर लाइव म। राम राम रोशन कहथे नंदिनी हा। ले अभी मैसेज मारहूँ। हव हव। या इंस्टा उस्टा मैसेज करथस ना, मोर लइका मन हा, जेन दिन मैसेज करथस तेन दिन हा मोर लइका मन देखत रथे मोबाइल ला, त नइ देवय, आथे त दइसे भगा देथे ओ इही मन हा। लक्ष्मण भैया आगे, आगे, आगे। हेलो, हेलो हेमंत भैया, स्वागत हे लाइव मा। राधे राधे सिस्टर कथे, राधे राधे भैया। अउ बता भैया, सब बने बने? बहुत दिन बाद आस भैया। व्हाट्सएप में मैसेज करहूँ। हाव, हाव, ठीक हे। अब लाइव आहूँ त ना? हाव, हाव नंदिनी बहन, ठीक हे, हाव। मित्रा भैया अउ हेमा भाभी अलग रहिथे? अलग नइ रहय, एक साथ रहिथे ना भैया। डोसा बस खाए हों सुबह के, ए दई खाना नइ खाए। हाँ, वो व्हाट्सएप में मैसेज करहूँ। हाव, हाव नंदिनी बहन, ठीक हे। गौटनी, कल लाइव आए रहे त तोर फोटो को देख के डर लागत हे, कहत रिहिस एक झन। हाँ, हाँ वो, अच्छा कहथे गौरी हा। रोशन कहथे। आजकल हमको भूल गए। नहीं, नहीं, हेमंत भैया, नहीं भूले हूँ मैं, हाँ, नहीं भूले हूँ गा तोला। तहीं तो लाइव नहीं आत रहे, मैं खुद लाइव चालू नहीं करत रहे भैया, तबीयत ठीक नहीं रहिस ता। ठीक है, आप कैसे हो? मैं भी ठीक हूँ भैया। गौरी, इतना जल्दी बाय करत हस, रुक ना, मत जा ना, का सब्जी खाए वो? नंदनी बहन, मैं खाए हूँ आलू सब्जी। इंस्टा मा मैसेज करहूँ वो दीदी। हाँ, चालू कर डरे वो तो, तोर इंस्टाग्राम चालू हो गिस हे मा? हाँ, ले ठीक है, करबे। कौन डर लागे रिहिस? रोशन बता तो गा, बता रोशन भाई। मैं जा रही हूँ खुद। आए। मत जा ना वो, रुक ना वो। कहाँ जा रहे हो हेमा बहन? बता हेमा, कहाँ जात हस? बाय वो गौरी, कहाँ जात हस भाई? मत जा तहूँ, सब कोई रुका अभी, मत जावा। रुक ना वो, रुको, रुको गौरी, रुको, रुको हेमा बहन, रुक। मोला बिल भूख लागत हो। अच्छा, ले ठीक है, खाना खा के आबे ता, ठीक है। नंदनी दीदी, जय श्री राम कहथे दौलत भाई हा। तुम रहो जी हेमा, मैं चला। रुक ना भैया, तहू मत जावा, सब कोई रुका ना। अपन मैसेज करत हूँ आपको, रील भेजता हूँ इंस्टाग्राम। सॉरी भैया, हाँ भैया, तैं मैसेज करे हस, रील भेजे हस भैया, लेकिन देखे हूँ भैया मैं, लेकिन मैं खुद कुछ नहीं भेज पाए हूँ। सॉरी भैया। हाय गौरी, वो कहथे नंदनी, हाँ। आप रहो, मैं नहीं कहथे। लेवन भाई, दोनों झन रहा। मित्रा भाई, जय श्री राम कहथे दौलत भैया, जय जोहार दौलत भाई बोलत हे नंदनी बहन। तुम रहो, मैं नहीं। अरे दोनों कोई रुका भाई, तैं रुकबे, मैं नहीं, मैं रुकूं, तैं नहीं, मत करा, दोनों कोई रुका, दोनों कोई रुका भाई। हाँ दीदी, करहूँ, हाँ, हाँ। राधे राधे, राधे राधे, राधे राधे गौरी बहन, राधे राधे नंदनी बहन, thank you बहन सपोर्टिंग कमेंट के लिए। हाय नंदू दीदी। राधे राधे, राधे राधे, राधे राधे नंदनी बहन, राधे राधे। ले दोनों झन जाओ, मैं हबो। नहीं भैया, नहीं भाई, दोनों कोई ला रुके ल कही, दोनों कोई ला। राधे राधे, राधे राधे, thank you supporting comment के लिए नंदनी बहन। घर के पूरा काम बचे हे अउ एला देख ले, मोबाइल चलावत हे रानी अउ गौरी, आज बहुत काम करिस। अच्छा, नीतू बहन ला बोलत हस, बहुत दिन के बाद मिले हो मित्रा भाई। हाँ मित्रा भाई, कहाँ भुला गइस हे? आप रहो। अरे दोनों कोई रहा कहिथंव, तुमला समझ में नहीं आथे। आप रहो, आप रहो, तुम रहो करत हा। पैसा भैया को है श्री राम आए। भुखारी गौरी, ये दादा भुखारी गौरी कहत हे वाय। हेलो सुजीत भाई, जय श्री राम जी कहथे, जय श्री राम भैया, राम राम। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? का हाल चाल बा नंदू दीदी? बताओ नंदू बहन। ये दादा मित्रा भैया ला गुस्सा आवत हे। जय श्री राम सुजीत भैया, जय श्री राम। तुम रहो, अरे दुनो कोई रहा कहिथंव ता। तुम रहो, तुम रहो, दुनो कोई रहा। नंदनी नाम की लड़की की विशेषताएं इस प्रकार हो सकती है: प्रेमपूर्ण और सहानुभूतिपूर्ण। नंदनी नाम की लड़कियां आमतौर पर प्रेमपूर्ण और सहानुभूतिपूर्ण होती है, दूसरों की भावनाओं को समझ। टू। अच्छा, भोजपुरी। अच्छा जी, तो मोला का तो भोजपुरी, मैं भोजपुरी बने बोलत हूँ जी, मैं छत्तीसगढ़ी बोलत हूँ, तुमन भोजपुरी आ का? जय जोहार मित्रा ब्रो कहत हे नंदनी बहन। हाँ नंदनी दीदी, बहुत दिनों के बाद मिले हे। हाव नंदनी बहनी, बहुत दिन बाद आइसे। सब चलो बर होगे वो दीदी, सब चोरो बोरो होगे। पानी गिरिस हे का वो हेमा बहन? सभी को I miss you, I miss you भाई, महूँ कहत हँव गा। खाना पीना खा लूँ नंदू। अब मैं चलता हूँ, ठीक है, निकलना है थोड़ा का, देखता हूँ, बिलासपुर आऊँगा, कॉल करूँगा इंस्टा में। हाँ भैया, हाँ हेमंत भैया, ठीक है। कब आबे अउ, आज कि कल? रुको आप भी। ओ दे रुक मित्रा भैया, मोर आय ले होगे, चोरो बोरो होगे। नहीं, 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 रुको, रुक, दुनों कोई रुका भाई, मने जना हेमा बहन, मित्रा भैया, दुनों कोई रुका। ए काय दादा, पता नहीं नंदनी बहन, बोल दे, साइड दे की जाए, हैं? सहडा दे की जाए। ले काय भाई, विमल भाई, सही मा कहत हे नंदनी, हाँ, विमल जय कहत हे। चुप रहो आप। किसी को लाइव से बाहर नहीं जाना है। जो जाही तेकर आधा कान ह गय, एक ठा कान ह उड़ा जाही, हम नहीं जानन, मत जाहा, फेर काते ले सुनहा, मैं बोलहूँ तेला। गेमर लक्ष्मण भाई कमेंट कर भाई, कते हस विमल जी, जय यादव जी, महादेव, हाय महा, का काय पढ़त हव दादा, मोर दिमाग काम नहीं करत हे। राधे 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 राधे। Thank you बहनी सपोर्टिंग कमेंट के लिए। वो नंदनी बहनी, thank you, thank you, thank you. वो कतका पीछू आगे रहे वो दादा रे, सॉरी। हाँ, मैं कोकरो कमेंट पढ़ नहीं पाए। मैं ह जाहूँ वो, कहाँ जाबे वो, ले ना वो, कमेंट करत करत भात ला खा ले वो। रानी बहन 5 मिनट के लिए आया है दीदी। अच्छा, रानी कहाँ है? रानी कहाँ है? हेलो लाडो रानी, स्वागत है बहनी लाइव मा। अउ बताओ, सब बढ़िया बढ़िया? अभी रायपुर में हूँ मैं, रायपुर से फिर बिलासपुर, बिलासपुर से पेंड्रा। अच्छा ठीक है भैया, बिलासपुर पहुँचबे त फोन लगाबे, ठीक है। नई लगे, जा गौरी अउ रानी ला दे दे। अउ बता लाडो बहन, सब बढ़िया बढ़िया? तोर भैया चल दिस ओ दीदी। हाँ वो तुमन तो लड़ाई होत रहा वो दुनों कोई, तैं रुक मैं जात हूँ, मैं रुकूँ, ऐसे करके। हेलो ए के भैया, स्वागत है लाइव मा। लाइक डन दीदी, thank you लाडो रानी। रोशन भाई जय श्री राम कहत हे। ठीक है, हाँ हेमंत भैया, ठीक है, इंतजार करूँ मैं कॉल के, ठीक है। राम राम ठाकुर जी कहत हे। अच्छा रोशन भैया, रानी बहन जय श्री राम कहत हे दौलत भाई हा, विमल कहत हे रानी, कते हस विमल भाई? रोशन भैया मोर बर कपड़ा लेबे कब? बता रोशन भैया, कब लेबे कपड़ा रानी बर? विमल कहत हे, कहाँ हस विमल भाई? जय श्री राम दौलत भाई कहत हे। बाय कहत हे नीतू, रुको नीतू मत जावो, मोरो बर लेबे गा रोशन भैया, नीतू बर मत लेबे गा, वो काम नई करे। अरे दादा रे, भारी घर में लड़ाई झगड़ा चलथे तीनों भाई, चारों भाई बहिनी मा। रुक ना वो टीकू के शैतानिन। रुको, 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 झन जावो, रुको, ये दे हवा वो भैया हा। गौरी हंसत हे। अभी मार्केट बहुत भीड़ हे रानी बहन, कल जाबो, ये ऑनलाइन देख ले। हाँ। रुक ना, ये देख तो कैसे कैसे कलर हो जाथे वो। गौरी बहन क्या सब्जी है बता, गौरी बहन का सब्जी वो? बाय वो दीदी। हेमा बहन रुक ना, वो मत जाना, वो रुको मत जाओ। हेमा बहन मत जाओ ना कहथे, देख मत जा कहथे। बता नीतू दीदी तोर बर कैसन साड़ी लेहूँ? बताओ नीतू तोर बर कैसन साड़ी लेहूँ? गौरी रानी तुमन दोनों झन दो दो जोड़ी ले लेहू, नीतू को मत बताहू। ओहो, लाल भाजी आलू हरे दौलत भैया, ओहो मस्त सब्जी। रुकू रुकू, आए, रुको, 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 रुको। अच्छा, रुका भाई, दोनों, दोनों रुका। मैं खुद नइ लेवांव रानी। और रोशन भैया का दे लाडो रानी। हाँ, हेलो वीरेंद्र भाई, स्वागत है लाइव में। क्या सब्जी खाए हो? मैं खाए हंव दाल अउ आलू। ए तो तोर मौसा आए वो। ए आयुष, प्रियांशु, आयुष अउ दिव्यांशु आए हे। अउ बता वीरेंद्र भाई, सब बढ़िया बढ़िया? वीरेंद्र अस के सरस्वती अस, तेला बता। फोन लगाबे, लगाहा ना, काबर नहीं लगावा, काबर गुस्सा ह मोर से, तेला बतावा तुमन हा। सूट लेबे भाई विमल, ओ दे सूट लेबे भाई विमल कहत हे, साड़ी मत लेबे कहत हे। दादा रे। नीतू ला कहत हे, नीतू ला कहत हे भाई। ए हेमा बहन रुक मत जा, जाबे सोच लेबे। हाँ रोशन भैया कहत हे, रुको हेमा जी, वो भैया रुके ला कहत हे, अब रुक जा, वो भैया के बात नहीं मानबे त काखर बात मानबे, वो घूम फिर के तो आखिर तोला भैया से तिरायल पड़ही। नीतू दीदी तोर बर नी ले भैया हा, ए दाई बिचारी नीतू बर नहीं ले, तुंहर दूनों बहिनी बर लेही। वाह, बोल ओ दीदी, बता ना हेमा बहिनी का साग खाए हस आजो? नहीं बतावंव नीतू ला, नीतू ला मत बता, रोही ओ हा फेर, हन नीतू? नीतू बर तो विमल भाई ह लेत हे दे। गौरी अउ रानी हा हरे मित्रा भैया, किसी को नहीं जाना है। हाँ भाई, कोई मत जावा, दौलत भाई तैं भी मत जाबे। हेमा बहन हाँ बोलत हे। विमल गौरी ला समझाना, समझा विमल भाई गौरी ला। मित्रा भाई, ए तोर आँखी नीचे करना, चल भाग के ताई में ले। मार आँखी बटोरत हस, घुच, घुच ना। नहीं। घुच ना वो। वीरेंद्र भाई काबर डिलीट कर देच, लिखे रहे तेला। हेलो साहू भैया, हेलो, स्वागत है लाइव मा। साहू भैया सब बढ़िया बढ़िया? और सब बढ़िया? हाँ साहू भैया सब बढ़िया बढ़िया। बतावा आप मन सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गया? का सब्जी खाए? नीतू बिचारी ला काबर कहत हव, वो मोर छोटे बहनी हो। आप लोगों बात करो, हम जा रहे हैं। ए दौलत भाई गद्दारी नहीं करना है ना, रुक रुक रुक, गुस्सा मत करो। तो देख ना, आँखी ला कतका बड़े बड़े करथे भैया, मोला डर लगथे। ओके बाय दीदी। दौलत भाई रुक रुक, नहीं जाना है, किसी को नहीं जाना है, सब कोई रुको रुको रुको। बोल ना वो दीदी, बता ना वो का साग खाए हस तेला नहीं बताएच ओ। रुक ना दौलत भाई कहत, देख मत जा। नीतू, मैं नहीं पढ़ंव दादा वो शब्द ला। वाह रे दीदी वाली। रुक वो हेमा मत जाबे वो। 10 प्लस 7, 17, गौरी। रुक दौलत भाई, रुको तो वो, रुके तो वो दीदी। हाँ वो रुके हस वो, काय साग खास तेला बता न वो, नहीं बतातस। और दीपांशी सब बढ़िया, बता दीपांशी, ओ दे तोर बोल ओला मौसी अच के मौसा अच करके पूछ। विमल पान मसाला कहत हे भाई गौरी हा। हाँ विमल सही बोलेस। बता वीरेंद्र भाई, का सब्जी खाए हा, सब बने बने? रानी बहन आप बात करो, मैं थोड़ा काम करूँगा। हाँ रुक दौलत भाई मत जाए अब। विमल पान मसाला, विमल पान मसाला। ए दाई मोर बिचारा भाई ल देख ना का का कहत हे भाई। तोर दांत ह कहाँ हे भांची? बताओ तोर दांत कहाँ हे? हाँ सब बढ़िया कहत हे। अउ बतावा भैया, खाना पीना हो गे? साहू भैया का साग खाया? वेरी गुड विमल कहत हे। का सब्जी बनाए रहे वो रेखा दीदी? लाडो रानी मैं बनाए रहे हवं आलू अउ दाल। विमल पान मसाला, विमल पान मसाला कहत हे। देख तो भाई तोला काय काय कहत हे रे। अब बोलबे वो दीदी, अब बोलबे वो दीदी। तोर बेटी का करत हे वो हेमा बहिनी? सब बने हो तोर बेटी हा? रुक ना दौलत भाई, हा दौलत भाई रुक ना। आलू गोभी, अच्छा साहू भी आलू गोभी खाए। विमल पान मसाला, विमल पान मसाला कहत कहाँ काय कहत हस भाई? मैं जात हों, जात हों सब। गाली देथे मोला। नहीं, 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 कोई गाली नहीं देथे वो, मत जाओ दद रे, कतका पीछे हो गे रे हवय वो। I miss you रानी बहन कहथे भाई। स्कूल नी जाए रे, हरे का आज स्कूल जाए रहे? कैसे? तोर भैया खड़ा वो दीदी, नहीं वो बने हे वो, तहू बने हस, इहू बने हे वो। I miss you तो दौलत भाई कहत हे ओदे। रोटी पीठा बनाए के तैयारी कर नीतू, 5 किलो बेसन के ठेठरी बनाए हे, 5 किलो मैदा के पेठा, नमकीन कोन कोन, नमकीन कोन कोन, काम करही। मैं हा कथा नहीं कहत हँव। कथा नहीं कहत हँव। गौरी बहन, I miss you. घुस ना दीपांशी, सही का नाटक मत कर, जानथस ना एक बार का हो गे रहिसे चैनल ह। का? चल जा। सुखड़ा कहत हे, ये दे अभी खर सुखड़ी चिरपोटी अउ सुखड़ा चालू हो गे। मोर डीपी म मम्मी देखे हे रेखा बहिनी। हाँ, मैं तो डीपी में नहीं देखे हँव भैया, वो वीडियो में देखे हँव। एक ठो वीडियो डाले हस ना, तेन म वीडियो में तैं थोड़े से दिखे हस, तेने में देखे हँव। हाँ, वो डीपी में तको देखे हँव। वो जो नीचे में नंबर 3। हाँ, वो रोशन भैया, कौन नंबर है? ए हाँ, ए दे, तोर मित्रा मामा सुपर चैट करिस हे ना, तेने वो। तो नीचे में नंबर 3 काय बर लिखा गे रहिस? ए दे, मेर आइस, जब वो में चल दिस। अल्ले। हेमा बहिनी ला कतका गुस्सा आथे, I miss you तो दौलत भैया कहाथे। गौरी हा स्कूल नहीं जाए रहे का नोनी आज? तेहा बता, स्कूल गे रहे कि नहीं? तो मौसी पूछत हे। गे रिसे रेखा दीदी भांची कहाथे। हाँ, बता दौलत भाई। हमर मछली सब्जी खाए हन नहर के, अकेल्ला अकेल्ला खावत मन ह नहर के मछली सब्जी। आवा ना बिलासपुर घूमे बर, काबर नहीं आवत ह बीरेन? अउ सब बढ़िया भाई, लइका मन सब बढ़िया हे? सुघड़ा हे वो तोर भैया हा एकदम। नहीं वो मोर भैया बढ़िया हे वो, एकदम सुघड़ा नहीं हे वो, ऐसे मत बोलो। हेमा जी के दांत टूट गे। हेमा बहिनी के दांत नहीं टूटे हे, है ना? कल स्कूल गए थे क्या भांची? कल ना भाई, ये है स्कूल नहीं जावा, छुट्टी के सो रहिसे, जबकि कल इखर स्कूल खुले रहिसे ना, कल कुछ प्रोग्राम होइस इखर स्कूल में, लेकिन ये लड़की नहीं गइसे, 9:30 बजे सो के उठिसे। आज तो संडे है, स्कूल नहीं जाना है करके। तो मैं थोड़ी जानत रहे हूँ। बड़ मोटी हच कहाथे। कौन ह? तोला नहीं कतो, हेमा भाई ला कथे। हम तो नी हन सुखड़ा। नीतू बात बता, हैं? नीतू दांत ला खिसोरथे दादा। हाँ वो नीतू काबर खिसोरत हच ओ, छोटे छोटे तोर बहिनी वो सब कोई का होगे नीतू दी। नीतू कहाथे सब कोई मोला गाली देवत हे, कहाथे भाई देख भाई समझा ओला, कोनो गाली झन दे अतना। काबर गुस्सा हस ओ नीतू दीदी? बतावा समझावा बहिनी तुमन अपन बहिनी ला ओ। सब झन ला मार विमल। ए दादा, सब कोई ला मार कहत हे। तोला का होगे निपोरी? काला नीतू दांत ला निपोथस। मोटी रे मोटी कहाथे मित्रा भैया। ओके बाय दीदी, रात में मिलेंगे दीदी। नहीं भाई रुक, अभी रुक, अभी रुक, अभी रुक, मत जा। सुखड़ा कहाथे भैया ला, ए दाई मोर भैया ला सुखड़ा मत कही ना, वो मोटी रे मोटी कहाथे भाई। नवरात्रि में गए थे बिलासपुर। हाँ, बिलासपुर आए रहा, लेकिन हमर घर नहीं आए रहा, हाँ ना तुमन हा? अउ ना तो फोन लगाए रहा, मोला मौसी बताइस हे, वो दिन फोन बात करे हो त। कैसे, काबर नहीं आए हा? फोन काबर नहीं लगावत, तेला बता। काबर गुस्सा हे मोर से, तेला बता। कॉल करबे के नहीं? बताओ भाभी, कॉल करबे के नहीं वो? कर लेबे वो। बेचारा ह अपन सास बर एकदम मरे जावत हे, तैं ह मोर भैया ला, मोर भैया बात नहीं करत हस। बताओ हेमा बहन, भैया ल बता देबो। ए नीतू बहिनी, मत रो बहिनी, मत रो, तैं रोबे त महू ला रोवासी आही ओ, मत रो ओ मोर बहिनी, महू रो देहूँ ओ। नीतू बहिनी, मन जा, मत रिसा। मम्मी। ले, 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 कहते। ए दाई, मोर नीतू बहिनी रोवत हे। कहाँ? हेमा बहन, कहाँ? ए, का कर दे हस ओ? मत रो नीतू, तोर कती हे? मत रो नीतू, तोर बर आइसक्रीम लूहूँ वो, मस्त रो, मत रो, चुप हो जा। आइसक्रीम खाबे वो, चुप हो जा। हट, हाँ तो दीदी, दे मोला। छी। देखबे वो मोबाइल में झन पड़े वो। काबर रोवत हस ओ नीतू दीदी, काबर रोवत हस ओ? मत रो वो, वो हम चॉकलेट खाहूँ कहिके रोवत हे। नहीं, वो नड्डा खाहूँ कहिके रोवत हे। मोर मोबाइल के सब नंबर उड़ा गे हे, पानी म गिर गे हे। अच्छा, त मोर नंबर ला कहाँ से पाबे त? कैसे, कैसे, कैसे? सुखड़ा कहत हे भैया ला, मोटी कहत हे भाभी ला। गौरी नीतू दीदी रोवत हे रे। झांसी आओ घूमने मोटी कहत हे। हाँ वो। तुलसी जा रहे हो, तुलसी ना जाओ, सुखड़ा कहत हे। हट नहीं ते तुहर मन ऊपर पोंछ दूँ। ए बहिनी, मोर ऊपर झन पोंछबे वो, वो तो। हाँ भैया, पागेस, पागेस, पागेस। हमर रिचार्ज खतम नहीं होय, भैया के मैसेज आइस हे। वाह, विमल कथे, गौरी ऊपर पोंछ दे दीदी। ए दादा, मत पोंछबे, वो तो छोटे बहिनी वो गौरिया एकदम रोनही हे दादा। ए हा सही में गौरी, तुहर बड़े बहिनी वो बिचारी ल एकदम परेशान करके रखे हवो तुमन हा। विमल पान मसाला, पान मसाला, पान मसाला कहथे दाई, मोर भाई ला मसाला मसाला कहथे। देखा दाई, साग में डाल के झन खा हवो मोर विमल भाई ला। गौरी रानी, रोशन भैया, मित्रा भैया, हेमा भाभी तोर बेइज्जती कर दिस। ये दादा, बहिनी सब हरे कारण। अच्छा, तबे रोवत हचो। ए दादा, गौरी तोर बेइज्जती कर दिस कहत हे। हेलो राजू भैया, स्वागत हे लाइव में। जल्दी जल्दी पढ़। अच्छा, जल्दी जल्दी पढ़ाव। हाँ भैया, हाँ, जल्दी जल्दी पढ़ाव। गौरी तोला बैला सन रेंगाबो जी धौरी। अच्छा, वो मिसे वाला दौरी कहत हस। जात हूँ वो दीदी, रुक ना वो हेमा, मत जा ना वो। लेवा ना वो, लड़ाई होवा भैया संग वो। मजा आवत हे लड़ाई होए म तुहार। ए दाई रोवत हे नीतू हाय। वो नाक ल पोंछबे झन वो कोकरो ऊपर वो देख के वो। ए दाई मोर नीतू बहिनी रोवत हे। हेमा बाय मत कर, रुक अभी, थोकन अउ रुक अभी, अब 15 मिनट अउ रुक तबे फेर जाबे। ए रेखा दीदी, मैं काली कॉल करे बर भुला गेंव वो। मैं तो पूजा ला फोन, पूजा लगा रहिस वो मोर फोन, त हमन गोठियावत हवन, त कहत रहेन, रानी ह फोन लगाहूँ कहिके बोलिस हे, वो नहीं लगाइस ऐसे कहिके, लेकिन ना हमन दोनों कोई तोर म नहीं लगाए हन। सॉरी, हाँ। जल्दी जल्दी पढ़ो। हाँ भैया। मम्मी, मम्मी को, मम्मी। मत रोना नीतू जी कहथे, ओदे वो मोर साहू भैया हा। काकर कम लड़ाई का करना हे तो हे त रात में अउ वीडियो दीदी के लाइव में। अच्छा, दिव्या दीदी के लाइव में। सुखड़ा कहथे भैया ला, कति हस भैया, वो तोला सुखड़ा कहथे। गौरी ऊपर सिरक ओ दीदी, मत सिरकबे ओ गौरी ऊपर। मेंहा नइ जानो विमल पान मसाला के बात टॉप में। हाँ विमल, पकड़ तो गौरी ला कहत हे भाई दादा, मत पकड़बे, मत पकड़बे भाई, मत पकड़बे, बिचारी गौरी ऊपर मत सिरका भाई। बहिनी के रोवत रोवत ए भैया, मित्रा भैया, मत कहि गा अइसनहा गा बिचारी ला। मैं हा रात में लगाए रहेंव पूजा दीदी पास। हाँ। मोर मनाव हा शाम को वही 6:30 बजे अइसन लगाए रहिस हे फोन, त फिर बात के तोर पास नी लगाए वो। हव वो हव। सुखड़ा कहत हे भैया ला। तोर में तो ही नइ हे गौरी, त काला जानबे कहत हे। देख तो, देख ना, सुखड़ा कहत हे मोटी हा, त तहूँ तो ओला मोटी कहत हस बिचारी ला। ते काबर मोटी कहत हवस? ते बस रोत रोत रहो निपोरी। बिचारी ला रोवात हे भाई सुखड़ा। मैं जात हूँ अब। रुक ना वो, मत जा न वो, कै मिनट, 40, 50, 60, 20 मिनट अउ रुक, फिर जाबे। नहीं वो, 10 मिनट अउ रुकबे का वो, 10 मिनट अउ रुक, 10 मिनट अउ रुक, फिर जाबे, अभी मत जा। अब 10 मिनट बस के जरूरत हे। अब कोई झन जाबे, जितका झन लाइव में सब कोई रुका, 10 मिनट मात्र। मोरो लइका मोबाइल दे दे कहिके रोवत हे। ए दाई बिचारी ह कतका रोवत हे, मोर भाई विमल कहिके रोवत हे। ए दादा विमल भाई चुप करा भाई। ए गौरी मत जा, रुक थोकन, अब 10 मिनट रुक बहिनी, मत जा वो। रेमटी मत जा, रुक। ए गौरी, ए हेमा बहन मत जा, रुक, मैं नइ जानव। तिही बस मोर। हेलो ऋतिक, हेलो ऋतिक भाई, स्वागत हे लाइव में। आओ बता ऋतिक, बढ़िया बढ़िया। लाइव वीडियो लाइक कर ले ऋतिक भाई। हेलो मैडम, नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। मोर फोन 2-4 साल हो गए तो चलावत, तब वो आज तक बंद नहीं करे आज। सुखड़ा कहाँ हस? बता भैया, कहाँ हस? तेला भाभी पूछत हे, मतलब बहिनी पूछत हे गा, मोर बहिनी। मोला बहन बोले कर त अच्छा लगथे, लेकिन भाभी मत बोले कर कहिस हे। ए दाई, नी तो रुको, मैं हा रुमाल देवत हूँ, ओ यार पोंछे बर, रो तो रेमट पोंछे बर। अपन ला दे दे, मोर ला मत दे दे। का कथे भांची हा? ओ ह कहत हे बा, मोबाइल दे के रोवत हे, अउ नीतू ला रुमाल देत हव, कहिथे, का कथे, अपन रुमाल ला देबे, मोर ला मत देबे कहत हे। वो तो, वो तोर बेटी हा, मोटी ते हा। हाँ। ए, हाँ, हाँ, कहाँ आज भैया? एकदम रोनही हे नीतू दीदी हा। हाँ वो नीतू, देख तो तोला रोनही कथे, सुखड़ा ते चुप कहत हे भाई। लाइव वीडियो लाइक करा भाई सब्बो कोई, अउ कमेंट करा। नीतू दीदी मत रो ना वो, मोर शादी होही तब रोबे। ओ दे, शादी होही त रोबे कहत हे वो, मत रो अभी। हव रानी कहत हे गौरी हा। ए दाई, बिचारी कतका रोही, मत रो वो, पूरा आंसू सिरा जाही, त बिदाई टाइम काला रोबे वो। हव गौरी कहत हे रानी। नीतू तैं मत रो, नहीं त सबके ऊपर छोड़ देहूँ, कहाथे भैया, देख तो। हाँ, विमल कहाथे नीतू, हाँ। रुक ना, थोकन 10 मिनट तो आऊ। ओखर बाद देख, मत काट कुछ भी ला, तोर पापा हे ना, कुछ अभी तोला मैं नहीं जानों। मत देस नोनी तोर रूम। हे नहीं दंव कहते, नहीं मोला कहते, मम्मी ते अपन रुमाल ला देबे, मोला झन देबे कहते। नीतू रोनही कहते, वो देख तो नीतू बहिनी तोला रोनही कहते, वो मत रो, वो तोला रोनही, रोनही कहते, मन ह वो। लाइव वीडियो लाइक कर लेहा भाई, अउ नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा। सुखड़ा चल दे का? हाँ भैया, कहाँ हस? नीतू रोनही हे रे, कहाथे, नहीं हे वो, मोर बहिनी रोनही नहीं हे वो। ए दे मित्रा भैया, रुक ना आप, थोकन रुक, त फेर जाबे, बाय झन कर, अभी रुक थोड़ा से, अभी मस्त मत तो नीतू जी कहाथे। टाइम, अच्छा, रुक ते हाँ, कहाथे वो दे। मोला बोल सही आथे गौरी सही मा, ए रोनही ला देख के। नीतू रोनही कहाथे, नीतू रोनही कहाथे, नहीं वो मोर बहिनी रोनही, बेचारे ला रोनही मत कहा वो। जोर से रोना वो। अउ कतका जोर से रोही वो बिचारी ह, तो कतका रोवत हो, दिनेच भर होगे रोवत हे आज। सब गौरी रानी के सेती हरे, मोर नीतू दीदी रोथे। हाँ भाई, ओखर आँखी, आँखी तको फूल गे होही भाई, अतका रोवत हे बिचारी ह। हाँ, विमल कहत हे वो दे, रोना वो, रो कहत हे। विमल पान मसाला कथे बिचारा भाई ला। लाइव वीडियो लाइक करा भाई अउ कमेंट करा, नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। रोनही नीतू कथे मत कहिबो मोर बिचारी बहिनी लो, तैं भी रोए बर लाग विमल पान मसाला। ए दादा, दुनों भाई बहिनी रोहा त ज्यादा आवाज आही कहत हस ना। ले जा सुखड़ा, शाम को कॉल करहूँ। ओहोय, करी, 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 कॉल करी भैया, भाभी ह भैया ला। ए दाई, कतका चिल्ला चिल्ला के रोवत हे। अब जावा ओकर नाक पोछे ला। ओतका बेले आंसू पोछे ल तको नहीं जात रहा, अब नाक पोछे ना त पता चलही ना नीतू। विमल पान मसाला रोनहा कथे, बिचारा भैया कहाँ रोए हे वो भाई ह, तेला रोनहा कहत हवा। चुप ना बेटा, चुप ना। मम्मी, चल। चुप, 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 वो दे कतका रोवत हे नीतू हा, ओला अत्ती मारिस हे, एला बतावा। रोवत रहिस त, तहू मत रो। सब कोई डंडे डंडा मारे हे रे, वो दे नीतू ला बिक्कट। मत रो, तहू, तहू ल मारही पकड़ के लेग जाही ना, जान डरबे। हाँ दीपांशी, ते देखेस ना वो कतका मारिस हे सब कोई। तहू ल मार दिही रे, चुप रे। मैं रोहूँ तो, मैं रोहूँ तो नीतू अउ गौरी बोहा जाही। दादा, मत रोबे भाई, बोहा जाही त खोजत रही जबो कहाँ, कहाँ गए कहिके। चुप ना रे, काबर रोथस रे? ले, आ। विमल कोन हरे वो? विमल भाई, वो भाई हे, जइसे मित्रा भैया हरे ना, वइसने वो हरे भाई, विमल भाई। लेकिन हाँ भाई, मित्रा भैया, भैया हे, वो ह भाई हे। तेही जाना वो रेखा दीदी, नाक पोंछे बर। मैं काबर जाहूँ वो, मैं नइ जाऊँ, तुमन रोवावत हा, तुमन जावा पोंछे बर। बिचारी अपन बड़े बहिनी ला रोवाई डारत हवा, कतका रोवत हे बिचारी ह चिल्ला चिल्ला के, जा पोंछबे नाक ओखर। मैं रुमाल देवत हंव वो, जा तैं पोंछबे, जाने दुश्मन हरो तुंहर कहत हे। दे, जानी दुश्मन नो हच भाई। किरण के मया रानी रे कहत हे हेमा ह। हव, सही बोलेस विमल। हाँ, सही बात हे। सही म साहू भैया। प्रियांशु ला नी मारन वो। अच्छा, त का मोला मारिहा वो? देख नीतू कतका रोवत हे, जा वो रानी अउ गौरी दुनों झन नाक पोंछ देवा वो। नीतू दीदी रोनही हे, नहीं वो बिचारी रोनही, सब रोवत हे, अब चुप करवाओ अब। चला भाई चुप करवावा, इही मन ह रोवा हे तीनों कोई। रोशन भैया भाग गे रोवा के। किरण के मया राजा रे कहत हे हेमा ह। आना कहत हे, तोर गाना के का मतलब हे हेमा? बता हेमा। महूँ समझ में नहीं आइस भाई, लेकिन भले पढ़ दिए हँव। साहू जी, बचा ले मोला कहत हे, बचा ले भाई, बहिनी ला बचा ले। तोर मोर मया के रेलगाड़ी संगी सन सना सन, सन सना सन चलन दे रे कहत हे रानी हर। मोर गाना के मतलब ते का पूछना चलत हस विमल, का पूछना चाहत हस विमल? बता विमल भाई। नीतू तोला कोई नी बचा सके दादा। नीतू बिचारी ला आज रोनहीच रोनही कहत हे मन ह गा। गाना हरे अउ का हरे ददा, गाना हरे कहत हे विमल भाई। मोंगरा के मया सुने रेहेन, किरण कहाँ ले आगे? किरण के हे भाई, किरण के भी हे। विमल आना कहत हे, जा भाई नाक पोंछे बर बलात हे विमल भाई तोला नीतू ह। अउ रानी ह कतका हंसत हे, वह देखत हस। विमल पान मसाला कहत हे। गाना हे वइसने विमल। अदे विमल भाई, गाना हे वइसने कहत हे। विमल पान मसाला खाबे गौरी। गौरी अउ रानी घर छोड़ के आबे दू। छी रानी, मेंह नइ खांव कहत हे। छी, कटोरी में भर के रखे हस ओ। तभे विमल भाई ला बुलात हे भाई लेगे बर। हाँ गौरी, नीतू ला खवाबो नो कहत हे। नीतू ला खवा त चुप होही। रानी उम हव कहत हे। पंचामृत दे दे विमल रानू अउ गौरी ला। छी। नीतू दीदी, विमल पान मसाला खाबे वो कहत हे। रानी ला चटवा देबे दीदी कहत हे दादा। ओ तो वो रानी ला चटवा देबे कहत हे रेमट ला वो। कमेंट करो भाई, सबके कमेंट करो। अउ लाइव ला लाइक कर लिहा। देख तो कतका चिल्ला चिल्ला के रोवत हे नीतू हा। अबे दे कतका हंसत हे वाय दे मेरा। नीतू पान मसाला खा ले, तहाँ चुप हो जाबे वो कहत हे। साहू भैया बाय बोलत हे। बाय भैया, बाय। ले वो मत रो वो नीतू, चुप हो, ज्यादा म गला बैठ जाही वो। चुप हो गे वो गौरी। बाय करत हे नीतू हा, बाय। चलो ठीक हे, सब्बो कोई ला, हाँ? पान खाबे? हाँ, हाँ। चलो ठीक हे, सब कोई ला thank you support करे बर, बाय। Thank you, हाँ, मोला सपोर्ट करे बर। ऐसे सब कोई सपोर्ट करिहा भाई, तुमन हा कैसे कहाँ चल देथा, मोला सपोर्ट नहीं करा, कहाँ भाग जाथा। या दे सफेद मिट्टी वाला कका आ गे। बाय, बाय, बाय। चलो ठीक हे, मैं लाइव बंद करत हूँ, ठीक हे। सफेद मिट्टी दू बोरी पहुँचा देबे गा। हाँ विमल सही बोलेस कहत हे, सफेद मिट्टी नहीं खाएंगे। सब चुप रहे करो, मत रोवाय करो जी कहत हे भाई, मत रोवाय करो नीतू ला, ये दे भैया ला कहत हे। बंद कराओ लाइव। हाँ। सफेद मिट्टी नहीं खाना, सफेद मिट्टी नहीं खाना, सफेद मिट्टी नहीं खाना। हाव, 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 पेट ह दर्द देही भाई, सही में झन खा। सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। ये तो मोर बेटी अटक गे सफेद मिट्टी खाना कहत का। बस, बस, बस। पानी लाओ। कर वो बंद लाइव। हस्बैंड साथ बात करबो अब। अच्छा, अभी कतका लड़ाई होत रहिस हे बेंदरी हा, अभी अब बात करबो कहत हे। चल ठीक हे, अब बंद करत हूँ। मम्मी जल्दी कर। तोर भाई ला खवा जा कहत हे। चपक दम। हेलो रवि भैया, स्वागत हे लाइव मा। गुड आफ्टरनून सिस्टर, आप बहुत क्यूट लगत हस अउ लगत हव और आपका खाना हो गए? हाँ भैया, मोर खाना हो गइस। सब बतावा, तुम्हार खाना पीना हो गइस? लाइव वीडियो लाइक कर ले भैया, रवि भैया, लाइव वीडियो लाइक कर ले। खवा ले कहत हे। चला भाई, ठीक हे, मैं लाइव बंद करत हूँ। मन मोबाइल पर रोवत हे। ए, दे हर दीपांशी पीछे पड़े, बहुत टाइम हो गए। काम करहूँ दीदी, बाय, शाम को मोबाइल मिलबो। अब हाँ भैया तीर फोन लगा लेबे वो। हेमा बहन, बहुत अच्छा लगता है सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। सब कोई खा भाई सफेद मिट्टी। हाँ, हो गए, मैं ये खाए हूँ। अच्छा, हाँ, बढ़िया है। सफेद मिट्टी, सफेद मिट्टी खाओ, सफेद मिट्टी खाओ, मत खाओ कहत हे वह गौरी हा। मम्मी वो। हाँ। देना। गौरी बहन, चला मैं लाइव बंद करत हूँ। हाँ बहनी, thank you बहनी जी सपोर्ट करे बर। तोर भैया साथ हऊ झगड़ा होबे। मत होबे वो झगड़ा, वो मत होबे, बेचारा भैया ला मत करबे लड़ाई वो। आवाज बंद हे निपोरी तोर। ए दे वो मोर बेटी बंद कर दे रहिस वो, मोला पता नहीं रहिस हे भाई। कहाँ के बंद हे? बाय। चलो बाय, लाइव बंद कर, सॉरी हाँ, मतलब हाँ, लाइव बंद करत हूँ। चला रात को लाइव चालू करूँ, ठीक है? बाय बाय। मम्मी देख लो। Thank you support करे बर। Bye bye bye. Bye bye. Bye bye.